जह्नी सीजनटा चली पुणी जह्नी पोस्तक टिके हबनी नहले केमती चलिबो ताहले चलो बो को आज कहबा जह्नी पोस्तक करिया पई आ बो केमती कोन सब करिछि आमे देखिबा। प्रथमे तो बो जह्नी आ आलू को कटाकटी करी ताको साइड करी रखिदेला। तापर से प्रेसर को बसई से तेल पकेला कलर पाई टिके चीनी आउ से जीरा पकेला। तापर मसला करिया पई सब प्रकार सामान से पकई देकी ताको तापर ग्राइंडिंग कर देकी से ता पेस्ट पकई देला। ताको भल भाव में किसी समय कषापी छाड़देला। तापर लुण हलदी लंका गुंड तापर विभिन्न प्रकार कौन मसला से पकई देकी टिके समय ताकू भी छाड़देला। तापर आलू को से पकईदेला ताकू टिके घांटीदेला। तापर से जह्नी को काटा करी रखिला जो ताकू भी पकईदेला। आ ताकू भल से घोड़े घोड़े से ताकू कसौ थाए मझे मझे आउ टिके चिकेन मसला टी से शेष में पकईदेला। तापर गरम मसला पकईकी डन करदेला। आपण माने भी जो सीजन जो परिबा मिलुची ताकू रोषेई करी खांतु बहुत ही बढ़िया लगिवो।